कैसे लगिस? बने लगिस। कौन सा पिक्चर देखे? अरे मोला काय नहीं बताए लगे। बढ़िया लगिस। कौन सा पिक्चर देखे? मत यही वाला, राजू रिक्शा वाला। राजू रिक्शा वाला, जानथस ओला? हाँ। पिक्चर देखे? हाँ, वो मया 2। मया 2। आप मन फिल्म देखे? नहीं लगा तो। सब बने बने। आज चालू करो। अउ बताओ, मैं हाँ आप मन के रितु वर्मा। फिल्म कैसे लगिस आप मन ला? कौन सा फिल्म? अच्छा है, अच्छा है। टूरा रिक्शा वाला। हेलो, हेलो बोल दे भैया। कहूँ पिक्चर देखत रहेस? हाँ, पिक्चर देखत रहेस? हेलो, पिक्चर देखत रहेस? कैसे लगिस? अच्छा लगिस कि। कैसे लगिस? अच्छा लगिस कि राजा। कहाँ फिल्म देखे? मोला नहीं आए नाम लेना। हाँ? मया 2। मया 2। नहीं तो कौन सा फिल्म देखे? हाँ? फिल्म कौन सा देखे? क्या बोलना है? पिक्चर कैसे लगी? चप्पल चोरी हुई, मैं तो वहाँ से आया। हाँ? पिक्चर में आया तो चप्पल चोरी हुई है। पिक्चर अच्छा है। हाँ, कौन सा फिल्म देखे? मया 2। मया 2 लगे? आप मन बोलो ना। मया 2। मया 2। कैसे लगी पिक्चर? बढ़िया। एक नंबर। बढ़िया है। सब बढ़िया। का चीज? प्रेम युद्ध पिक्चर। प्रेम युद्ध तो लगे रहिस, अचानक कैसे चेंज करिस, नहीं पता। तो गलत है ना, हम लोग प्रेम युद्ध देखने आए थे भाई। खास प्रेम युद्ध। ये चीज, हाँ। कहाँ से आए हो आप? हम लोग मंगल बाजार, मंगल बाजार। आप लोग कैसे पता चली कि प्रेम युद्ध अच्छा पिक्चर है, देखना है करके? क्या बोलते हैं? देखने से मालूम चलेगा। रेनू पाल जी और संत बैस जी ने हम लोग को इनवाइट किए थे। अच्छा, प्रेम युद्ध देखने। जी। मतलब आपके मन से आप धोखा हो गए। नहीं, कोई बात नहीं, ये भी बहुत अच्छी पिक्चर थी, ये भी बहुत अच्छी है। कैसे लगी? अच्छा लगी। कौन सा फिल्म देखे? मया, मया 2। मया 2। अच्छा, छत्तीसगढ़ सरकार और फिल्म वाले मन मिल के फिल्म महोत्सव लगा है, तो ये अच्छा बात है, का है? कैसे लगा? अच्छा, अच्छा लगा। अच्छा लगा। कहाँ ले आए हो? हमन विकास नगर, भारत माता चौक से। एकर पहली और फिल्म देखे बर आ रहे छत्तीसगढ़ी? हाँ, नहीं, एकर ले पहली नहीं आए। फिल्म देखे, कैसे लगी? मया 2 देखे भैया। मया 2 देखे। कैसे लगी? कैसे लगी? बहुत मस्त है, पारिवारिक टाइप का पिक्चर बनाया हुआ है। प्रकाश अवस्थी है उस। कैसे लगी फिल्म? कौन सा पिक्चर देखे? नहीं जाना बेटा, पिक्चर के नाम नहीं जाना बेटा। नहीं जाना बेटा। मया 2। कैसे लगी? अच्छा लगी। कौन सा फिल्म देखे? मया 2 अच्छा लगी। कैसे लगी पिक्चर? बोले नहीं। दीदी, फिल्म देखे, कैसे लगी? बढ़िया है, बहुत बढ़िया। महोत्सव लगे है, फिल्म महोत्सव लगा है, फिल्म दिखाते, का कहना है एकर बारे में? बहुत बढ़िया है भैया, वो बोलिए। अच्छा आयोजन है। हाँ, ठीक है। हर साल। हाँ। कैसे लगी पिक्चर? अभी देखे नहीं होगा। नहीं देखे? हाँ। तो 27 तारीख से चालू है, आज 30 तारीख हो गए। हाँ, तो आज देखे तो। देख लिए। कैसे लगी पिक्चर? अच्छा लगी सब। हम आज मया 2 पिक्चर देखे, बहुत बढ़िया। एक मिनट, एक मिनट। छत्तीसगढ़ी फिल्म महोत्सव जो फिल्म दिखाए जाते हैं, 10 की भात। छत्तीसगढ़ सरकार और फिल्म वाले मन मिल के, एकर बारे में का कहना है? बने हैं सब। बने हैं, ऐसे हर साल। हाँ, छत्तीसगढ़िया पिक्चर है, हर साल, हर एक साल, हर एक साल, हर एक साल। ठीक लगिस। ठीक लगिस, हाँ, बने लगिस। बहुत अच्छा लगा। फिल्म देखे हो? अरे, बड़ी बोल सका भाई, दूसरा को। पिक्चर देखे आप, कैसे लगी? ठीक है, ठीक। पिक्चर कैसे लगी? समझ में नहीं आया मेरे को भाई। समझ नहीं आया। हमारे मुख्यमंत्री जी की तरफ से सब छत्तीसगढ़िया भाई लोगों को जो ये अवसर मिला है, शायद अभी इस ज़माने में ऐसे तो कभी हुआ नहीं है, लेकिन यहाँ रिस्पॉन्स इतना ज़्यादा मिला हुआ है कि छत्तीसगढ़ भाइयों और बहनों लोगों को यहाँ लाभ मिल रहा है। और मैं चाहता हूँ कि उनको लाख लाख बधाई हो, जो हमारे मुख्यमंत्री जी ने ये जो घोषणा रखा है सबके लिए। धन्यवाद, मैं इतना ही कहना चाहूँगा। फिल्म देखे, कैसे लगी? बढ़िया लगी। कौन सा पिक्चर देखे? मत यही वाला, राजू रिक्शा वाला। राजू रिक्शा वाला, जानथस ओला? हाँ। कतेक दिन से छत्तीसगढ़ी फिल्म देखत? बहुत दिन से जानत हन, 3 साल हो गए। आज बहुत दिन बाद आए। हाँ, हाँ, हाँ। मजा आ गए? मजा आ गई। खुश हो गए? बिल्कुल दिल खुश हो गए। भूपेश काका, हाँ। फिल्म वाले मन मिल के ना, हाँ। फिल्म महोत्सव रखे। हाँ, बढ़िया। बढ़िया। बढ़िया, छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया। सबसे बढ़िया। हाँ। एक आध गाना वाना सुना दे। वो गाना नहीं आए। तो का ही गाते? कुछ नहीं आए बेटा। पिक्चर देखे लाते? हाँ। आप मन फिल्म देखे, कैसे लगी फिल्म? अच्छा लगा। कौन सा फिल्म देखे? मया 2। बहुत अच्छा, बहुत अच्छा है। बढ़िया लगी? हाँ, बढ़िया। बहुत अच्छा रहिसे। बढ़िया लगी सर? हाँ। अच्छा, ये फ्री में फिल्म, पिक्चर दिखाए जाते हैं, एकर बारे में का कहना है आपका? मोला का मालूम भैया, उतना अच्छा है, हर साल होना चाहिए। हाँ, हाँ। कैसे जी? विराट रे। का कुछ कहना आप लोग? भाई। पिक्चर एक नंबर लगिस हे। पिक्चर अच्छा लगिस? हाँ। फ्री में पिक्चर दिखाया जाता है छत्तीसगढ़ी फिल्म। हाँ, फ्री में, फ्री में। नहीं, का कहना है? फिल्म देखे, कैसे लगी? बहुत अच्छा लगा, बहुत। दो शब्द। क्या बोलूँ मैं? बोलो, बोलो। कैसे लगी साहब? पिक्चर तो बहुत अच्छा है। फ्री में फिल्म दिखाया जाता है, एकर बारे में आपका का कहना है? फ्री में पिक्चर दिखाया जाता है, बस एकर बारे में यही बोलना चाहती हूँ कि जब दिखला रहे हैं तो उसका लाभ उठाना चाहिए, देखना चाहिए और छत्तीसगढ़ी संस्कृति से ना कुछ सीखना चाहिए छत्तीसगढ़ के लोगों को, यही कहना चाहती हूँ। जय जय, हाँ, आओ बोलो। जय जोहार छत्तीसगढ़। नहीं, फिल्म देखे, कैसे लगिस? बने लगिस हे। कौन सा पिक्चर देखे? अउ मोला ताई नहीं बताए लगे। भाई, कहाँ ले आए? रायपुर, गोकुल नगर। रायपुर ले। का पिक्चर देखे? नाम पता नहीं है। अच्छा लगिस? हाँ। पिक्चर, छत्तीसगढ़ी फिल्म ला फ्री में दिखावत हे। हाँ। आप का कहिहू? का कहिहू? फ्री में दिखावत हे, बढ़िया है? बढ़िया है भैया। बढ़िया थे भैया। हर साल दिखाना चाहिए इसने। हाँ। मजा आए। हाँ। अरे यार, बड़ा भीड़ अभी निकलते से। कैसे लगिस भाई फिल्म? बने लगिस हे। बढ़िया लगिस? हाँ। कौन हीरो है? नहीं जाना। पूरा रिक्शा वाला? हाँ, रिक्शा वाला। बहुत बढ़िया। कौन सा पिक्चर देखे? मया 2। मया 2। हीरो जानता, कौन हीरो है? है? कौन हीरो? हीरो का नाम नहीं जानता। पूरा रिक्शा वाला। हाँ। लगिस पिक्चर? बने लगिस। बने लगिस? हाँ। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। हाँ, सबले बढ़िया। दीदी, फिल्म कैसे लगिस? बने लगिस भैया। बने लगिस ना? हाँ। ये सब झन लइका मन धर के आए पूरा। हाँ। हाँ? बने लगिस। बने लगिस। हीरो कैसे लगिस? अच्छा लगिस। अच्छा लगिस मोला। मोला भी अच्छा लगिस। हमार अरे, मैं तो देवत हँव तोला। एक नंबर लगिस पिक्चर, खाटी फोकट के पिक्चर लगे थे, अच्छा लगिस हे भाई, ठीक है। सही ना मेरी जान, सबसे बढ़िया लगिस हे। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। पारिवारिक में अपना मस्त लगा, जैसे भी अपना छत्तीसगढ़ में रहता ना, रायपुर सबसे खाटी। परिवार में अपना एक तरफा बताया, अपनी पारिवारिक बताया, लेकिन एक तरफा था पिक्चर। ये हा बहुत बढ़िया काम करिस हे कि जो निःशुल्क अपन फिल्म के चलत हे अपन छत्तीसगढ़ में, एकर रिजल्ट बहुत अच्छा जात हे। लोगन मन फिल्म ला देखत हे, बहुत उत्साहित हे। आप मन देख सकत हव कि कतका चारों शो अलग-अलग फिल्म चलत हे, हाउसफुल चलत हे। एकर लिए बहुत अच्छा सरकार के हे, अपन उल धन्यवाद देना चाहत हव। अपन राज प्रॉपर्टी, राज भाई ला भी धन्यवाद देना चाहत हव कि बहुत सुघर ढंग से ये फिल्म ला, छत्तीसगढ़ी फिल्म ला हमर चालू करिस हे निःशुल्क वाला में, जो अपन 27 तारीख से 2 जून वाला हे, जो आदमी मन हा छत्तीसगढ़ जो, हाँ, आनंद लेवत हे। आप मन कहाँ ले हो, के ठन फिल्म देखे हो आप? मैं हा रायपुर कबीर नगर से हव और मोर ये हा तीसरा फिल्म हरे हा। तीन बार हो गए देखे? तीन बार हो गए मोला लगातार देखत मोला, लेकिन बहुत अच्छा लगिस हे और बहुत सुघर लगिस हे। बहुत बहुत धन्यवाद देवत हव जतका टीम में जो काम करवाइस हे, ए कार्यक्रम में जो चालू कराइस निःशुल्क वाला, ओकर बहुत बहुत धन्यवाद देवत हव। आप मन का कहिहू? बस भैया, ज़्यादा कुछ नहीं बोला हूँ, बहुत अच्छा लगिस हे। अपन भी तीन बार यहाँ पिक्चर देख चुके हैं, राज भी आए अपन। हाँ। बहुत बढ़िया लगिस हे। जो निःशुल्क फ्री करे हे, बहुत अच्छा है। ये हर साल आयोजन होना चाहिए। नहीं, हर साल होना चाहिए भैया। एमा जितना भी पब्लिक है, ओमन खुश हो जाते हैं। सब खुश है भैया, बहुत, मतलब, बहुत अच्छा काम करत हे भैया मन। ठीक। बस भैया। कैसे लगिस पिक्चर? बहुत अमेजिंग था, क्यूट था बहुत सा। और कल भी आई थी मैं, कल का बहुत अच्छा था। और वो जय जोहार वाला बहुत अच्छा था। सबसे पहली जय जोहार लगे रहिस। एक कल कौन सा फिल्म देखी? कल जय जोहार देखी और राधा अंगूठा छाप देखी। और आज का भी बहुत अमेजिंग सा, क्यूट सा था। तो के ठो पिक्चर हो गए देखत अभी? मेरे को टू पिक्चर हो गया, थ्री हो गया। पिक्चर देख रहे हो? हाँ। ये जो फ्री में दिखाया जाता है छत्तीसगढ़ी फिल्म, छत्तीसगढ़ सरकार प्लस फिल्म वाले मिलके ये आयोजन कैसे लगिस आपको? बहुत अच्छा था। हर साल होना चाहिए। हाँ, यस, होना चाहिए। आप मन का कहिहू? होना चाहिए भाई, फ्री में सरकार करवाना चाहते हैं तो होना चाहिए ऐसा। अब तक हम छत्तीसगढ़ी फिल्म लगे, कोई फिल्म आप पूरा देखे, तीन फिल्म आप देखे, तीन फिल्म में से कोई संदेशात्मक फिल्म कोई आप ला समझ में आइस कि मोर जीवन में ये सही चीज ला उतारना है, ऐसे कुछ यस। मैसेज? यस। अब मैं ऐसे क्या बताऊँ आपको, मुझे तो अच्छा लगा, बाय the way. ठीक, क्या नाम है? मेरा नाम रानी साहू है, क्लास 10th में पढ़ती हूँ, अभी जाऊँगी 10th में। चलिए ठीक है, बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं आप मन। Thank you. Picture? अच्छा लगिस। कौन सा पिक्चर देखे हो? मया 2। मया 2। हाँ। कौन हीरो है हमारा? हीरो। पूरा रिक्शा वाला। पूरा रिक्शा वाला है। आज एकर पहले अउ कौन कौन सा फिल्म देखे आप? नहीं, नहीं, पहली बार आए हैं। हाँ। एकर बाद अउ आप फिल्म देखे? कल आबो। कल आबो। कौन सा पिक्चर देखहू कल जो? कल पता नहीं कौन सा। नहीं आ रहे भैया, कल नहीं आए थे। ये जो आयोजन करे गए हे छत्तीसगढ़ सरकार के तरफ से, भूपेश कका और फिल्म वाले मन कुछ कुछ हे तेन मन हा, तो ये आयोजन हा आप ला कैसे लगत? अच्छा लगिस हे। अच्छा लगिस हे? हाँ। हर साल होना चाहिए इसमें। हाँ। फिल्म देखे को मिलना चाहिए। हाँ। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ अभी प्रभात टाकीज मा, और प्रभात टाकीज मा छत्तीसगढ़ी फिल्म महोत्सव के आयोजन होत हे, जेन ह 27 तारीख ले चालू होए। ये एखर बारे में अउ अच्छा से जानकारी बर हमन ह राज भैया से बात करबो, जेन मन ह ये आयोजन ला छत्तीसगढ़ सरकार के साथ में मिल के ये आयोजन करे हे और बहुत ही सुघर ढंग ले भी होत हे और पब्लिक मन के रिस्पॉन्स बहुत ज़बरदस्त हे। तो हमन ह देर न करते हुए राज भैया से बात करथन। राज भैया, आप मन के बहुत बहुत स्वागत हे हमर चैनल सीजी नरेश में। बहुत बहुत धन्यवाद। सीजी नरेश चैनल देखने वाला सब्बो संगवारी मन ला एक ही चीज़ बोलहूँ, पहली तो एला देखे के पहली लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू और मस्त सुंदर सुंदर कमिटमेंट दे दू, काबर कि आप ही के चैनल के माध्यम से, सीजी नरेश के चैनल के माध्यम से हमन ला आप मन तक पहुँचा सकथे। तो एकर लिए आप मन बहुत बहुत धन्यवाद और बधाई के पात्र हो भाई। मैं बोलना चाहूँ मैं हर, पहली बार छत्तीसगढ़ राज्य में ऐसे महोत्सव कार्यक्रम रखे गए हवय फिल्म महोत्सव के। एमा मैं देखत हों जनता मन के भरपूर प्यार मिलत हे। पूरा आसपास के जितना भी क्षेत्र है, वो मन हर आ करके अपन आशीर्वाद देवत हे। तो ऐसन कार्यक्रम के लिए मैं हर पहली बार तो खबर भूमि, राज प्रॉपर्टी और आराध्या फिल्म प्रोडक्शन की ओर से आप सब झन ला बहुत बहुत बधाई देना चाहूँ। हाँ सर, एखर बारे में आप मन बताओ, ये कब से आप मन ये चीज़ ला सोचे हो? आप मन के जो टीम है, अलग अलग प्रोडक्शन हाउस, अलग अलग मीडिया वाले मन सब मिल के संघरा ये आयोजन करे जाथे, काबर कि छत्तीसगढ़ में पहली बार होत हे, तो अइसनहा सोचना मतलब बहुत बड़ी बात होथे। तो ये कब ले आप मन शुरू करे हो सोचे बर? ये आज से 2 से 3 साल पहले एकर प्लान रहिस हवय, पर 2 साल पहले ऐसे हो गए कि लॉकडाउन के चलते ये कार्यक्रम स्थगित हो गए रहिस हवय, और ओकर बाद फिर ये लॉकडाउन के बाद फिर से प्लानिंग होइस हवय, जेकर खबर भूमि के संपादक भाई अजय दुबे जी के माध्यम से कार्यक्रम के प्रपोजल लेकर के मोर पास आए रहिस हवय कि भैया ऐसे ऐसे छोटे भाई हरस ते मोर, ऐसे ऐसे कार्य करना है और छत्तीसगढ़ के लिए आप मन बहुत विचारधारा के और छत्तीसगढ़िया मन के लिए फिल्म लेकर के बहुत कुछ सोचथव करथव, तो आपके विचार मोला बहुत पसंद है। तो मैं बोला बिल्कुल भैया होना चाहिए, काबर कि हमर राज्य, हमर संस्कृति और हमर कलाकृति ला अगर कहीं हमन नहीं देख पाबो या हमर कोनो लइका मन नहीं देख पाही, कोनो महतारी मन आज तक थिएटर नहीं आ पाए होही, तो मतलब एक काम करथन, ये महोत्सव के जरिए से कोशिश करथन कम से कम थिएटर ला जाने, छत्तीसगढ़ी फिल्म ला दिखा सकन। दिखा सकन। वो थिएटर ला कम से कम घर से निकल के आके देख सके। ऐसे कुछ प्लान करके हमन एकला रूपरेखा बना करके बहुत झन जितना हमर प्रोड्यूसर है, जेन मन पिक्चर बनाए हैं, सबसे एक एक करके बारी बारी मुलाकात करे के बाद मालूम चलिस कि सबके सब बहुत उत्साहित हो गए पिक्चर ला दे बर, और हमर पिक्चर के कार्यक्रम महोत्सव ला जो है फिल्म महोत्सव कार्यक्रम ला, ओमन भी अपन आशीर्वाद दे करके बोलिस कि नहीं, हमन अपन पिक्चर ला देखबो, हमन सब आपके साथ हावन। तो कहीं ना कहीं सबो भाई मन के बहुत योगदान है और सबो प्रोड्यूसर डायरेक्टर मन ला मैं बहुत दिल से बधाई देना चाहूँ, जो फिल्म महोत्सव में हमर योगदान दे है और अपन पिक्चर ला दे है ओकर लिए। हमन जैसे कि देखे हैं सोशल मीडिया में कि एमा सेल्फी वाले कोई प्रतियोगिता रखे, जेमा बेस्ट सेल्फी रही तो कुछ इनाम दे जाही, ओकर बारे में थोड़ा सा डिटेल में बताते हो। बिल्कुल, हाँ, ये जो प्रतियोगिता है 4 तारीख को शहीद स्मारक भवन में छत्तीसगढ़ राज्य के हमर लाडला मुख्यमंत्री के द्वारा जेन बेस्ट सेल्फी लिही, ओकर लिए हमन हर सोना के सिक्का स्वरूप एक ठो भेंट हमर छत्तीसगढ़ के यशस्वी मुख्यमंत्री के द्वारा दिलाबो। तो मैं हर जितना यहाँ पर दर्शक आथे फिल्म देखे बर और जो अभी तक नहीं पहुँचे, अभी 4 दिन और पिक्चर बचे हवय, ओमन आहू, अपन सेल्फी ला लहू और सेल्फी ला ज़्यादा से ज़्यादा वायरल करहू। जेकर ज़्यादा से ज़्यादा वायरल होही, ज़्यादा से ज़्यादा व्यूवर्स आही, जेकर बहुत सुंदर सेल्फी होही, ओला हमन तलाश करबो और तलाश के माध्यम से और ये चैनल के माध्यम से तलाश करे के बाद में हमन हर ओला जो है सोना के सिक्का हमर मुख्यमंत्री द्वारा एकर अलग से कोई व्हाट्सएप नंबर है जिनमें अपन डिटेल ला डाल सके कि मोर इतना व्यू गए है ये सेल्फी में, या फिर ऐसे टाइप के कोई ऐसे? हाँ, बिल्कुल, डायरेक्ट मोर से जो हमर चाहने वाला है यहाँ पर सेल्फी खिंचाते, ओमन डायरेक्ट मोर नंबर में ही 916558444523 में मोला बता सकत हे, व्हाट्सअप कर सकत हो। जेकर सेल्फी सबसे ज़्यादा आही, जेमन सेल्फी के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के गाना ला ओमा ऐड करके ज़्यादा से ज़्यादा फैलही, बगरही, ओला हमन सेलेक्ट करके निकालबो और जेकर ज़्यादा व्यू आही, ओला हमन हर मुखिया के माध्यम से ओला दिलवाबो ओला। राज भैया, जो कि ये पहली बार ये आयोजन होत हे और कहा जाए तो अच्छा सफल भी हो गए है। बिल्कुल। ये आगे चल के हर साल ये आयोजन करे के आप मन सोचत हो, आप एकर देखते हुए? बिल्कुल, ये साल के कार्यक्रम तो हमन जो हिसाब से सोचे रहे करे हवन, वो हिसाब से ज़रूरत से ज़्यादा हमन ला प्यार मिलत हवय। तो कहीं ना कहीं ये बहुत बड़े खुशी की बात है पूरा छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री परिवार के लिए कि अइसन कार्यक्रम, अब यहाँ के दर्शक मन भी कहे लगे हैं कि सर, आने वाला साल में भी अइसन कार्यक्रम होना चाहिए। और जम्मो जनता के एक ही डिमांड है कि अइसन कार्यक्रम हर साल करो सर, हर साल करो। और सबके सब अपन आशीर्वाद देवत हे, सबके सब अपन प्यार देवत हे। एक गरीब ठेला चलाने वाला 70 रुपये दे के टाकीज तक नहीं आ पाए, आज वहू आकर के बोलत हावय कि जीवन में पहली बार टाकीज आए हंव भैया, एकर लिए आप मोला जीवन भर के लिए मोर बच्चा, मोर परिवार के तरफ से बहुत बहुत बधाई देवत हावय। तो यही परिवार के खुशी ला लेहे बर और देखे बर और जाने बर, सुने बर मिलत हावय, तो एकर से मैं बहुत ज़्यादा गदगद हो गया हूँ। आने वाला साल में बहुत बड़े रूप से एला अच्छे से और करबो हमर राज्य में। बहुत बहुत शुभकामनाएं, बहुत बहुत बधाई राज भैया कि ये जो बीड़ा आप मन उठाए हो, आप मन के टीम उठाए हे, ओकर बाद बहुत बहुत हमर सीजी नरेश परिवार की तरफ से शुभकामनाएं हैं। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। तो संगवारी हो, ये रहिस हे राज साहू अउ ओखर टीम, जेन मन हा मतलब ये फिल्म आयोजन ला लेके आए हे, महोत्सव लेके आए हे। और अइसने हे नवा नवा खबर बर आप मन बने रहो, देखत रहो। और टाकीज के जो कवरेज है वो आप मन तक लेके आबो। अब ये वीडियो के एंड में आप मन देखो कि जब फिल्म देखे के बाद में दर्शक मन का कहिथे ये फिल्म के बारे में, जतना ये फिल्म लगत जाथे। अगर आप मन भी अभी तक फिल्म नहीं देखे हो तो बिल्कुल आके देखो। और जेन मन कई कई साल ले फिल्म नहीं देखे या आज तक कभू नहीं देखे, वो मन आके फिल्म देखत हे, तो आप मन काबर पीछे हो, आप मन भी आके देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ और ये फिल्म महोत्सव के आनंद लो। धन्यवाद।